नाज़रीन, ټنڈو الهيار वेझो प्यारोलन पुलिस ज़मींदार जी निजी जेल ते छापो हणी नाहक बांदी बणायल ॿिनि हारियुनि खे संदन ॿारनि समेत बाज़ियाब कराए वरितो आहे। वधीक तफ़सील ॾियण जे लाइ असां राब्तो कयो आहे मेहरान टीवी जे रिपोर्टर नसीर शाह सां। जी नसीर, तफ़सीलनि खां आगाह कजो। जी त नाज़रीन खे ॿुधाईंदा हलूं त ټنڈو الهيار कोर्ट में तन राज कोली एप्लीकेशन ॾिनी त मुंहिंजा माइट आहिनि जेके ते नाक बांदी बणियल आहिनि जंहिं ते कोर्ट सगोरी जे हुकुम ते प्यारोलुंड पुलिस ज़मींदार ज़ुल्फ़कार टालपुर जी ज़मीन ते छापो हणी नाक बांदी बणियल 4 माण्हू जिन में नानजी कोली 28 साला, तीमा ज़ाल नानजी कोली 25 साला, 5 साला जेठी ऐं 2 साला मुकेश खे बाज़ियाब कराए प्यारोलुंड थाणे ते आंदो, जिते उतां खां उन्हनि खे कोर्ट में ټنڈو الهيار में पेश कयो वियो आहे, जिते कोर्ट सगोरी उन्हनि जे बांदी बणाइण जे हवाले सां फ़ैसिलो कंदी ऐं वधीक जेको आहे उन्हनि खे कोर्ट में पेश कयो वियो आहे। नसीर शाह जी मेहरबानी।